दोस्तों, मैं हूँ लाइव अभी बहुत टाइम बाद। अभी केशवी के साथ मैं ऐड थी और अभी मैं खुद आई हूँ। चलो, आप मन जल्दी से ऐड हो जाओ, ओकर बाद मैं आप मन ला जो संदेश है वो दे दूँ। जल्दी जल्दी ज्वाइन करो। चलो, कुछ आदमी मन आ गए हैं एमे। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के मोनिका वर्मा और आज मैं आए हूँ बहुत दिन बाद लाइव फिर से एक नया गाना के साथ, जे गाना के नाम है मोहनी मतौना। और ये गाना रिलीज हो है लगभग एक दिन पहली ज़ी म्यूजिक छत्तीसगढ़ी मा। कास्ट है केशवी और मितेश। गाना ल गाए हन मैं और तोशान सर। तो आप मन ला बस यही मोला संदेश देना रहिस हे कि आप मन जाओ और ये गाना ला देखो। और एक अउ गाना है मोर, जेकर नाम है जाड़ा के मौसम, यानी 2 दिन पहली रिलीज होए ना मोहनी मतौना, हाँ, 2 दिन पहली रिलीज होए मोहनी मतौना और एक दिन पहली रिलीज होए जाड़ा के मौसम। दोनों मोर गाना हरे और दोनों रिलीज होए ज़ी म्यूजिक छत्तीसगढ़ी में। तो आप मन हा देखू। आपके पीरित के डोरी मेरा फेवरेट सॉन्ग। अच्छा, thank you. गा दो। और आप मन कोई ऐड होना चाहत हो तो भी ऐड हो सकत हो भाई। और कोनो ला कुछ गाना के भाई, अगर मोर गाना के फरमाइश भी करना है तो भी बोल सकत हो। नाम भी लीजिए। एक बार नाम लीजिए ना प्लीज। का नाम है, दिखा तो। श्रीकांत देवांगन। श्रीकांत देवांगन भाई, मैं आपके नाम ले दे हूँ। अच्छा, मैं आज लाइव आप मन से ज्यादा जुड़ नहीं सकों, तो मोला आप मन से एकदम से बात करे के मौका मिले नहीं। मैसेज में, हाँ, मैसेज में हमेशा कोशिश करता हूँ कि आप मन जितना मैसेज करता हो ओकर रिप्लाई दे सकूँ, और जितना स्टोरी लगाता हो, मैं जब भी फ्री रहता हूँ, मैं, हाँ, हर दिन कोशिश करता हूँ कि 1 घंटा टाइम निकाल के आप मन के सबके रिपोस्ट करूँ। तो फिर अभी आप मन बता सकते हो कि मोर कौन कौन से गाना आप मन के फेवरेट है, अच्छा लगथे। जल्दी जल्दी बताओ, मोला आज जाने के मन होवत हे। मोहनी मतौना कि पीरित के डोरी कि मोहनी, सब बताओ। जहुरिया, जहुरिया सॉन्ग। जहुरिया, वाले जहुरिया ना? सुन जहुरिया, सुन पिया, बात मोर रे, मैं बावरिया हो जाहूँ का। तू छत्तीसगढ़ी बोलो ना। अच्छा, thank you. Chhattisgarhi हरन जी, छत्तीसगढ़ी में ही बोलथन त हमन ला अच्छा लगथे। पीरित के डोरी। मोहनी, सब गाना मोहनी। अरे बाप रे। पीरित के डोरी। पीरित के डोरी घलो वैसे। ओडिशा, ओडिशा आए रहे हों जी। ओडिशा में मैं लगभग 5 दिन रहे हों, एक प्रोजेक्ट रहिस हे, और अभी 10-15 दिन बाद फिर से उड़ीसा जाहूँ, तहाने फिर अगले महीना फिर दोबारा उड़ीसा के ट्रिप है। तभी छत्तीसगढ़, फिर उड़ीसा, ऐसे चलत हे काम। अच्छा, पीरित के डोरी वाला भी गा दो। चलो ठीक है। हाँ, अचरा के छोरे मा बांधे राखों तोला मैं सातों जनम, अब जावन नइ देवों कभू मैं हा तोला रे मोर सजन। पीरित के डोरी मा बांधे ले मन, बन जा सांस के तैं सरगम। मन मंदिर मा मैं तोला बसा के राख्यों, पूजत रहिथों हर। नैना कारी कारी का। उड़ीसा में सॉन्ग प्रोजेक्ट, हाँ, चलत हे। ओडिया सॉन्ग के भी चलत हे, हमर छत्तीसगढ़िया सॉन्ग के भी चलत हे। मोहनी, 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 मोहनी। मोहनी, my favourite song मोहनी जहुरिया, मोहनी सॉन्ग। आपके पापा मेरे टीचर थे। अच्छा, मोर खुद के पापा मोर टीचर रहिस जी, मोला पढ़ा हे। अच्छा, जे मन बाद में ऐड होए हो ना, ओमन ला मैं बता देता हूँ कि आप मन ना मोहनी मतौना गाना ला एक बार जाके जरूर देख लू, एकदम रिक्वेस्ट है। जाड़ा। बहुत अच्छा गाना है और जाड़ा के मौसम भी देखो, दोनों इतना प्यारा गाना है ना, आप मन ला पसंद आही। मतलब जे मन थोड़ा से सीजी में एक्सपेरिमेंटल सॉन्ग सुनना पसंद करथे ना, फोक तो मैं बनाता हूँ, अभी तो मूवी करत हूँ तो मैं पूरा फोक ही डाले हूँ। फोक तो मोर एकदम पर्सनल फेवरेट है, लेकिन जे मन ला एक्सपेरिमेंटल सॉन्ग पसंद है, जैसे मोहनी एक एक्सपेरिमेंटल सॉन्ग हरे, और जे देखना चाहथे कि छत्तीसगढ़ी लैंग्वेज अगर दूसरा म्यूजिक के साथ मिल के बनाया जाए तो कैसे लगथे, तो उमन जाके पक्का से जाड़ा के मौसम और पीरित के, अरे यार, मोहनी मतौना, ये दोनों सॉन्ग ला जाके देखो। पीरित के डोरी बहुत सारा लिखे हो ना, तो उही नाम आत रहिस हे। कहाँ जात हस दीदी? रायपुर जात हूँ भाई। बहुत ट्रैवल करत पड़थे दुर्ग से रायपुर, रायपुर से दुर्ग। जात ले फिर रात हो जाही। संगी रे गाना का होना? संगी रे, संगी रे कौन सा वाला गाना? नैना कारी कारी सब बोल रहे हैं। नैना कारी कारी, नैना कारी कारी गा देथंव। गाना भी मोला अच्छा लगथे, बहुत फेवरेट गाना है मोर। हाय, काजर सही तेहा मोरे नैना म समाए गा, नैना म समाए। आज राधा संग किसन मांदर बजाए गा, मांदर बजाए। ये क्या लाल लाल क्या आ रहा है भाई? रोशनी, क्या लाल लाल आ रहा है मेरे ऊपर? हाँ, चले रे मंदरिहा, मांदर बजाना, चले रे मंदरिहा, मांदर बजाना, नैना मोरे कारी कारी, दे दे मया संगवारी, ए जोड़ी रे, दे दे मया संगवारी। उड़ीसा में कहाँ पर मैम? देखो, उड़ीसा में मैं रहे हूँ कुछ दिन कटक में, ओकर बाद एक दिन भुवनेश्वर में। दी वॉइस बहुत प्यारा, thank you. अभी अच्छा आवाज नहीं निकलत होही जी, कार की ना, इतना हेक्टिक शेड्यूल रहिसे, आराम नहीं मिलत हे, और आराम जब नहीं मिले ना तो गला ला भी ना बहुत प्रभाव पड़थे वो चीज में, खराश हल्का हल्का हे। ओकर सेती मैं हो सकथे अभी अच्छा से गा भी नहीं पात हूँ, लेकिन छोड़ो, कोई बात नहीं। मोहनी मताना, अच्छा हाँ, नवा नवा गाना हे तो भूल सुन लेवा जी। हाँ, मोहनी मताना मोला खवा के, कर डरे बस मा मन ला रिझा के, झूमे परो मन हरो प्रेम पाके, गुने हवों सुने हवों मोला ताके, पिया मोर जान जाथे, हाय पिया मोर जान जाथे। ओड़िया सॉन्ग, ओड़िया सॉन्ग। अरे यार, लैंग्वेज आवे नहीं ना, तो एकदम से कौन से गाना गा गिर जाते हो यार। अभी मैं यहाँ उल्टा बैठे हूँ, एक तो लाइट नहीं आत कहिके। उड़िया सॉन्ग कौन से लगाऊं यार? दुल्हन बना। एक तो मेरे को लैंग्वेज आता नहीं है और दुल्हन बनामी ल गा कहात बगल में बैठे थे। वो गा दो। उसको आप ही बनाते हो क्या दीदी? आप जितना सॉन्ग गाए हो उसको देखो, ज़ी म्यूजिक से जो मोर प्रोजेक्ट आथे ना, वो पूरा मैं बनाए रहिथंव। और नहीं, तोशान सर घलो बनाथे। नहीं, उमे लिखा है यार कि आप बनाते हो क्या, कि हाँ जी, मैं कंपोजिशन करथंव, मैक्सिमम गाना मैं बनाए रहिथंव। मोहनी सुना दो। हाँ, सुना देते हैं। अलता माखी। अलता माखी मैं कैसे गाऊं जी? मनोर मोइना। उड़ीसा के लोग जुड़े हैं। हाँ, एक्चुअल में का है ना, ट्यून एकदम से पता है मोला उड़िया गाना मन के, लेकिन का होथे कि प्रोनाउंसिएशन अभी थोड़ा बैठे नहीं है। गा के तो मैं आया हूँ उड़िया गाना, लेकिन वो ना एकदम से समझे ल पड़थे कि यार ओकर मीनिंग का है, कैसे है, तो फिर आए बाय हो जाही ना। अउ का का है आप मन के प्रश्न वश्न, आप मन पूछ सकथव। कहाँ से हो आप? मैं हूँ भिलाई, छत्तीसगढ़ से। गाना तो सुना दे जी। अभी तो मैं गाना सुनाए हूँ जी, चार ठन गाना सुना रहे हूँ छत्तीसगढ़ के। गाना तो सुना दे जी छत्तीसगढ़ के, कि लिखे हो छत्तीसगढ़ के तो गाए हूँ जी। एक राम भजन सुना। अच्छा, अभी देखो, अयोध्या में हमर रामलला जी विराजमान होने वाला है, तो एक ना मैं एकदम प्यारा से भजन गाए हूँ राम जी के, वो मैं दो लाइन सुना देता हूँ, कार कि भगवान ही सर्वोपरि है, भगवान की कृपा से ही आज आप मन हो, हमन हन। धीरे चला बे, मैं गिर जाऊँ नहीं ते। तो राम भजन में दो लाइन सुनात हूँ। हो मंगल भवन अमंगल हारी, रामचरित जग में बड़ भारी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय ओड़िया गाना हे मोर पास से, लेकिन रिलीज होए के पहली मैं हा कुछ नहीं कर सकूँ, डिस्क्लोज नहीं कर सकूँ ओकर बारे में। ओकर सेती मैं आप मन ला नहीं सुनात हूँ अभी। कोई सा भी सुना दो, बहुत रिक्वेस्ट है। जी नहीं है मोहनी मतौना में। अच्छा, दीपक साहू और पूजा जी नहीं है का मोहनी मतौना? अच्छा, देखो, मोहनी मतौना मोहनी के सेकंड पार्ट नो हरे। मोहनी मतौना एक अलग गाना है, मोहनी एक अलग गाना है। मोहनी के सेकंड पार्ट हमन कभी नहीं बनाने वाला, ये आप मन ध्यान रखू। मोहनी अपन आप में एक फुल ऑन एक पैकेज हरे, जेकर कोई पार्ट कभी नहीं बन सके। ये आप मन एकदम ध्यान रखू। मोहनी मतौना बहुत अलग गाना है और अलग कास्ट ला लेके बनाए गए, केशवी और मितेश ला। तो ये बिल्कुल मत समझो कि मोहनी मतौना पार्ट 2 मोहनी है, बिल्कुल नहीं, एकदम मिथ हरे। आप मन ये चीज ला जान ले रहो। और दीपक भैया और पूजा के बात होत हे तो ओकर मन साथ हमर मन के अउ गाना आने वाला है, बहुत जल्द आप मन के सामने आही वो ह, तो आप मन वो चीज के प्रतीक्षा करो। संबलपुरी। उड़िया, उड़िया। उड़िया गाना एक आध ठन बता दो जे मोला पता हो। वही ध्यान में नहीं आता अचानक से। एक ठो गाना है यार, दीपक भैया के रिहिसे, लाजा मैना। हो सकथे मैं हा गलत वर्ड बोल परहूँ, मतलब एकदम से नहीं आए ना उड़िया, सीखे के कोशिश करत हूँ। लाजा मैना नी बोहेना, लाज लाज तो हंसी देना, झना ना ना ना, झनके ना ना ना, झना ना ना ना, झना ना ना। काचा सुपारी वो, काचा सुपारी वो, सरोता चाहिना, सरोता चाहिना संगवारी। तोर बोली अउ बचन के, तोर बोली अउ बचन के भरोसा चाहिना, भरोसा चाहिना संगवारी। देखो संगवारी हो, लाइव आए के मुद्दा केवल यही रहिसे कि मैं आप मन ला इन्फॉर्म कर पाऊँ। बहुत सारा झन मन करके नहीं देख पाए कि, करके हर दिन इतना सारा गाना आथे सबके कि मिस कर देथव आप मन ह। तो मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि मोर एक बहुत प्यारा से गाना है, एक नहीं दो ठो गाना है। एक के नाम है मोहनी मतौना और दूसरा के नाम है जाड़ा के मौसम। तो दोनों गाना जी म्यूजिक छत्तीसगढ़ी में रिलीज होए हे, आप मन जाके देखो गाना ला और दोनों गाना में ना जम के रील बनाओ। और बहुत प्यारा गाना है, हुक स्टेप बहुत प्यारा प्यारा है। दीपक साहू के साथ गाना कब आ रहा है, पूछ रहे। अच्छा, दीपक साहू के साथ गाना कब आ रहा है? दीपक भैया के साथ गाना एकदम जल्दी आप मन ला देखे बर मिलही, वो भी बहुत प्यारा गाना है। थोड़ा से प्रतीक्षा करो, इंतजार के फल मीठा होथे। तो आप मन बस इधरे लाइट वाइट आथे फिर। मैम, जैसे हर सॉन्ग के ऊपर चल दिस यार, एक झन के महल पढ़त रहे हूँ कमेंट ला। मया दुलार दो भैया, मैं ये नहीं बोलत हूँ कि सिर्फ मोरे गाना ला आप मन सपोर्ट करो। छत्तीसगढ़ में जितना गाना आथे नवा नवा, सबके गाना ला सपोर्ट करो, काबर कि सब मेहनत करके गाना बनाथे। और मैं कई बार कोई गाना में वीडियो बना पाता हूँ, कई बार नहीं बना पाऊँ, काबर कि शेड्यूल थोड़ा एती एती हो जाथे, समय नहीं मिल पाए, कभी खुद के गाना के ही प्रमोशन नहीं कर पाऊँ। बहुत खलथे बाद में कि यार प्रमोशन कर लेना रहिसे, लेकिन आप मन वो चीज में सपोर्ट करे करो। आप मन के आवाज बहुत ज्यादा अच्छा लगथे। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद आपके। कान के बाली मा, अच्छा, एक फिल्म हमर मन के अभी आए रहिसे, रिलीज होए रहिसे, जेकर नाम रहिसे गुइया। अमलेश नागेश ओमा रहिसे और हाँ, हेमा शुक्ला और अमलेश नागेश, मोहित भैया के फिल्म हरे। डायरेक्टर रहिसे मनीष मानिकपुरी भैया और बहुत सुघर सुघर ओमे गीत लिखे रहिस नवल दास मानिकपुरी अंकल और साथ में ओमी स्टाइलो। तो इकर मन के गीत बहुत चलिसे और ओमे से एक सौभाग्य प्राप्त होइसे कि ये फिल्म के एक गाना नहीं, दो गाना मैं गाए हंव फिल्म के। एक गाना बहुत ज्यादा चलिसे, जे गाना के नाम है कान के बाली मा, और बहुत अप्रिसिएशन मिलिसे ये गीत बर। तो सबसे पहले तो बहुत बहुत धन्यवाद, ये गीत ला मोला दे हो आप मन, ये गीत में मया दे हो आप मन मोला। और ये गीत के दो लाइन गुनगुना देथंव। कान के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। चलो संगवारी हो, मैं हा अब कोशिश करहूं कि हर हफ्ता एक बार आप मन के साथ जरूर जुड़ंव। तो आप मन मया दुलार बनाए रखहू तो मैं जरूर जुड़हूं और सपोर्ट करत रहूं। ता आर्टिस्ट के बर सबसे मेन चीज वही होथे कि ओकर जो पब्लिक है वो ओला सपोर्ट करे, ओला अप्रिशिएट करे। तो आप मन अप्रिशिएट करत रहू, सपोर्ट करत रहू, तो हमन आपके साथ जरूर जुड़बो। बस मया दुलार बनाए रखे रहू, जरूर से जाके देखहू। जे मन नहीं देखे हो मोहनी मतौना और जाड़ा के मौसम, वो मन जाके देखो, शेयर करो गाना ला, यूट्यूब में कमेंट करो और रील बनाओ। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।